गुज़िरियल रात कराची एयरपोर्ट तां एम.के. मगवान बाबर गौरी खे गिरफ़्तार कयो वियो हो। बाबर गौरी दहशतगर्दी टोड़ अदालत में पेश कयो वियो। बाबर गौरी 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले कयो वियो। तव्हांखे ख़बर ॾियूं पिया एम.के. मगवान बाबर गौरी जी गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। गुज़िरियल रात कराची एयरपोर्ट तां एम.के. मगवान बाबर गौरी खे गिरफ़्तार कयो वियो हो। बाबर गौरी दहशतगर्दी टोड़ अदालत में पेश कयो वियो। बाबर गौरी 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले कयो वियो आहे। तव्हांखे ख़बर ॾियूं पिया एम.के. मगवान बाबर गौरी जी गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। गुज़िरियल रात कराची एयरपोर्ट तां एम.के. मगवान बाबर गौरी खे गिरफ़्तार कयो वियो हो। बाबर गौरी दहशतगर्दी टोड़ अदालत में पेश कयो वियो। बाबर गौरी 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले कयो वियो आहे। एम.के. मगवान बाबर गौरी खे गिरफ़्तार ज़ाहिर कई वई आहे। गुज़िरियल रात कराची एयरपोर्ट तां एम.के. मगवान बाबर गौरी खे गिरफ़्तार कयो वियो हो। बाबर गौरी दहशतगर्दी टोड़ अदालत में पेश कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं। सिकंदर भुट्टो लाइन ते मौजूद आहे। सिकंदर, बाबर गौरी जी गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे, छा तफ़सील आहिनि? जी यासिर, जेको आहे त दहशतगर्दी टोड़ वारी अदालत में बाबर गौरी जेको अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर बि आहे, मगवान बि आहे, उनखे साइड सुपर हाईवे थाणे ते मनी लॉन्ड्रिंग ऐं ॿियनि केसनि में जेको आहे त उनखे गिरफ़्तार कयो वियो हो, जंहिंमें साइड सुपर थाणे ते जेको आहे त इश्तियाल अंगेज़ यानी चिड़ ॾियण जा तकरीरूं ऐं सहूलियतकारी जे केस में उनजी गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। अदालत में जेको आहे त पुलिस पारां पेश कयो वियो ऐं पुलिस पारां अदालत में इहो चयो वियो त बाबर गौरी ख़िलाफ़ चिड़ ॾियण जा तकरीरूं ऐं सहूलियतकारी जा इल्ज़ाम आहिनि ऐं अहिड़ा केस जेके आहिनि त उहे सुपर हाईवे साइड थाणे ते दाख़िल आहिनि। पुलिस अदालत खे इहो ॿुधायो त बाबर गौरी खे गुज़िरियल राति गिरफ़्तार कयो वियो हो, तंहिं करे हुनजो 7 ॾींहनि जो जिस्मानी रिमांड ॾिनो वञे त बाबर गौरी खे जीअं जेको आहे त असां जांच करे सघूं जवाबदार खां, जंहिं ते अदालत जेको आहे त दहशतगर्दी टोड़ वारी अदालत जे मुंतज़िम जज जेको आहे त उन बाबर गौरी जी जेकी दरख़्वास्त हुई पुलिस जी बाबर गौरी ख़िलाफ़ उहा मंज़ूर कंदे 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो आहे ऐं अदालत खे पुलिस ऑफिसरनि इहो बि चयो त जांच ऑफिसर त असां वधीक जांच करे इन में जेके बि पहलू आहिनि अदालत में पेश कंदासीं। अदालत 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते बाबर गौरी खे पुलिस हवाले करे छॾियो आहे। बाबर गौरी ख़िलाफ़ सुपर हाईवे साइड थाणे ते जेको आहे केस दाख़िल आहे। उनखां अलावा बाबर गौरी